हेडलाइन के प्रायोजक हैं संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय पचपेड़ी, जिला बिलासपुर। सत्र 2022-23 के लिए विभिन्न संकायों में प्रवेश प्रारंभ। प्रवेश के लिए इन नंबरों पर संपर्क करें, 9752196355 और 8349353067। छत्तीसगढ़ के 28 तहसील हो सकत हे सूखाग्रस्त घोषित, आठ तहसील गंभीर रूप से सूखा के चपेट म। सीएम भूपेश बघेल के निर्देश के बाद मुख्य सचिव ह कलेक्टर मन से मंगाइस प्रस्ताव। बता दन कि विधायक मन सीएम ला चिट्ठी लिख समस्या से कराए रहिन अवगत। प्रदेश म राज्य कर्मचारी के तबादला नीति ला एक दू दिन के अंदर मिल सकत हे मंजूरी। मंत्री मन के उप समिति ह दू बैठक के बाद अपन सिफारिश भेजिस सीएम बघेल कना। बताए जावत हे कि एमा अधिकतर प्रावधान पुराना नीति जइसे ही रही। उप समिति ह तबादला के कोटा 10 प्रतिशत से अधिक करे के करे हे सिफारिश। कोरबा कटघोरा नगर पालिका क्षेत्र के कारखाना एरिया म स्थित संतोषी किराना दुकान के गोदाम म लगिस आगी। दमकल कड़ा मशक्कत के बाद आगी म पाइस काबू। आगी लगे ले लाखों के नुकसान होए के जताए जावत हे संभावना। राजधानी रायपुर म सीएम भूपेश बघेल स्वतंत्रता दिवस के फहराही झंडा। झंडा फहराए अउ परेड के सलामी लेहे के बाद जनता ल करही संबोधित। 7.5 करोड़ के लागत से बने जगदलपुर के इंदिरा स्टेडियम के बारिश खोलिस पोल, दलदली जमीन हिले डुले लगिस ग्राउंड। बीजेपी स्टेडियम म भारी भ्रष्टाचार होए के लगाइस आरोप। कोरबा के मानिकपुर चौकी प्रभारी नशीला टेबलेट के कारोबार करइया एक आरोपी ला रंगे हाथ करिस गिरफ्तार। आरोपी तिर ले 1440 नग नशीला टेबलेट करे गइस बरामद। आरोपी कालिदास मेडिकल स्टोर म करत रहिस नशा के अवैध कारोबार। सुकमा के भेज्जी थाना क्षेत्र म नक्सली के शहीदी सप्ताह के दौरान सुरक्षा बल ह 8 लाख रुपया के इनामी नक्सली हड़मा उर्फ सनकू ल एनकाउंटर म करिस ढेर। हड़मा बस्तर के अलग-अलग घटना ल अंजाम देके करीब 100 ले ज्यादा जवान के शहादत के रहिस जिम्मेदार। दू भरमार बंदूक समेत भारी मात्रा म विस्फोटक सामान बरामद। रायपुर के खम्हारडीह इलाका म नगर निगम ह तालाब के सुंदरता बढ़ाए के मकसद ले दर्जनों परिवार के तोड़िस घर। दिन म सियासी हंगामा करइया नेता अपन घर चल दिहिन। रात के जब आशियाना उजड़त रहिस, तब गरीब मन के संग कोनो पार्टी के कोई नेता नइ रहिन मौजूद। अउ बिलासपुर के सकरी थाना क्षेत्र म 17 साल के लड़की ल प्रेम जाल म फंसा के भगाए अउ दुष्कर्म करइया आरोपी युवक ल पुलिस ह राजनांदगांव ले करिस गिरफ्तार। आरोपी युवक महाराष्ट्र ले आके बहरूपिया बन के मांगत रहिस भीख।